एक बार न्यू बताओगे, नए कितने हैं जो पहली बार सुणे हैं? एक उठाइयो एक बार हाथ सारे, जो पहली बार सुणे। या बात भी नई लागेगी, क्योंकि इसी बात आपने आज तक कदे सुणी ए नहीं थी। क्योंकि इससे पहले चित्र में भी बताई अक आप शरीर नहीं, एक आत्मा हो। पर घरक्यां ने तो या बात ना बताई। घरक्यां ने के बताई, तू कमला है, तू बिमला है, तू निर्मला है। अर एक दिन वा निर्मला के हुई, मरगी, ईब कित गई, बेरा ए ना। फिर वा निर्मला के करे है, यो शरीर छोड़ के अगला जन्म ले ले है, फिर जुणसा शरीर मिले है उसका एक नाम और टेक दे। पर भगवान ने के बताई कि आप एक आत्मा हो, इस शरीर को चलाने वाली एक शक्ति है जिसका नाम आत्मा है। ये बताई थी ना, आत्मा ने ड्राइवर भी कहवें। जिसने गाड़ी चलानी आवे तो उसने ड्राइवर कह दे हैं, जिसने खाती का काम आवे है तो उसने मिस्त्री कह दे। तो आप सारे भी ड्राइवर हो, माने मतलब आप एक आत्मा हो और इस शरीर को चलाने वाले हो। और आत्मा का फिर आप तै खुराक बता दी, भाई आत्मा ने चाहिए के है, शरीर ने के चाहिए और आत्मा ने के चाहिए। आत्मा ने के चाहिए? परमात्मा का ज्ञान और परमात्मा की याद, या आत्मा की खुराक है। इब आत्मा ने खुराक भी मिलगी, पर जब उसने न्यू ना बेरा हो मैं कित तै आई हूँ, जो आप सारे इधर बूझ लो, माता जी कित तै आए हो, आप न्यू कहोगे अपने घर तै आए हाँ। फिर बूझण लाग जाओ, घर कड़ै है आपका, न्यू कहोगे इस गाम में, और इस गाम में भी आप ब्याहे आए हो, ब्याहे आए हो तो आपने अपना मान लिया, और थोड़े दिन में छोड़ के फिर चले जाओगे। उससे पहला कित थे? उससे पहला भाई अपने बाप के घर में थे, जित आप पैदा हुए थे, पर उस घर में भी आप कित तै आए थे? आप एक आत्मा हो और आप आए कित तै थे? एक या बहुत बड़ी उलझन है आदमी के जीवन में, कित तै आणा है और कित जाणा है। न्यू एक महात्मा बहुत बड़ा ज्ञानी पाक रहा था, न्यू जाण लाग रहा था वो एक, और रास्ते में एक बालक आ गया छोटा हा, और एक वो जोत चास रहा था, जो बड़ी मुश्किल तै बचा बचू के दूसरे घर में ले जाण लाग रहा था। तो महात्मा ने आया और उसकै फूक मार दी। उस छोरे तै बोला, भाई कड़ै गई? न्यू बोला, जित तै आई थी। महात्मा भी एकदम चक्कर खा गया। इब उसने भी ना बेरा भी आई कित तै थी। इब न्यू है या आत्मा आई कित तै है, कोई किम्मे बता दे है, गुरु महात्मा किम्मे बता दे, साधु सन्यासी किम्मे बता दे, पर किसी ने भी किसी ढाल तै बेरा कोनी। के कह दे, सीधे परमात्मा के लाग रहे थे, टूट के आएगी। अपने घर में थे, जाके भी न्यू है विलीन हो जावांगे, न्यू आगे। पर आए के करण थे, उसका भी ना बेरा। तो फिर इब ती हमने जो सुनी थी, परमात्मा शिव का एक नाम त्रिलोकीनाथ भी है, अक जिनने तीन लोकां का बेरा है, जिसने तीन लोकां का रचयिता कहें। पर तीन लोक इब ती म्हारे ती जो बताए थे ने, वे किस हिसाब तै बताए थे कि भाई धरती तै नीचे भी आदमी रहवे हैं और धरती के ऊपर भी रहवे हैं। भाई नीचे कुएं कावे वगैरह खोदे तो ओड़ै आदमी लिकड़े, छोटे छोटे आदमी थे और वे जाण लाग रहे थे। इब धरती के नीचे आदमी क्यूकर चालेगा? फिर बता दिए भाई अपना तो ऊपर भी आदमी रहे हैं, बांस जितने बड़े बड़े लांबे लांबे। इब साइंस ने इतनी खोज कर ली, कोई जहाज लेके चला गया, कोई रॉकेट लेके चला गया, कोई कित तक ऊपर जाकर नहीं, पानी भी कोनी, और बिना पानी के ऊपरले आदमी क्यूकर रहते होंगे? और फिर आपां ने के कहें, आपां हां लाठिए, बस सारे एक से ही जो इस धरती पर, वहां नीचे आळां ने के कहें, बलातिए, और ऊपर आळां ने बासिए। इस हिसाब तै बताई। फिर भगवान ने आके बताई, भाई ना नीचे आदमी रहते ना ऊपर रहते, जो किम्मे खेल है वो सारा का सारा इस सृष्टि पे है। यो देख लो, यो सूर्य चांद तारे ग्रहण है, इस तै नीचे है सृष्टि। पर लोक तो तीने हैं, एक है स्थूल लोक, एक सूक्ष्म लोक और एक निराकार लोक। इसने कहवें है, यो है अपना असली घर। ये सारी की सारी जो आत्मा बैठी है, आपां ये सारी बैठी है इस दुनिया में। के आपां इस दुनिया में खेल खेलण खातर आए। जो आप अपने घर तै आड़ै आए, आपकी शादी करी, तो आड़ै के करण आए थे? न्यू भी ना बेरा के करण आए थे, बालक पैदा कर दिए, चलो भाई भी करी जाओ जो किम्मे है। तो इस घर में के आपां ने जब या दुनिया देखी तो दुनिया बहुत बढ़िया थी। इस दुनिया में हम आए के भाई नीचे जाके खेल खेलां, खेल खेलण खातर आए थे। सूर्य है, चांद है, तारे हैं, पृथ्वी कहवें है इसने, सारे पहाड़ हैं, पेड़ पौधे हैं, पशु पक्षी हैं, सब कुछ इस दुनिया में है। सारा का सारा खेल इस दुनिया में है। इस दुनिया में आपां जन्म लेते जावां हां, मरते जावां हां, फिर जन्म ले ल्यां, फिर मरां हां। इसके दौरान कोई बढ़िया कर्म कर द्यां हां, कोई घटिया कर द्यां हां, उस अनुसार फिर फल मिलता रहे है, फिर रोंते रहां हां, हंसते रहां हां, न्यू चालते रहां हां। जब कसूते भूंडी ढाला जब दुखी हो जावां हां, तो फिर भगवान ने कहां, हे भगवान, किते हो तो आ जा, और म्हारा भी इस दुनिया में जी नहीं लागता, क्योंकि हम के हो गया, अपने घर का ठिकाना भूल गया आड़ै आया पाछे। आए थे जब बहुत बढ़िया थे, क्योंकि आपका बालक तड़के चल्या जा खेल खेलण, और दोपहर ती सांझ ती वो दुखी हो जा, उन्हें भूख भी लागेगी, आपस में लड़ भी पड़े हैं, रोण भी लाग जा हैं, फिर घर के के करेंगे, जाओगे उसने ले आओगे। तो न्यू फिर हम भी भगवान ने बुलाण लागे, रोनते, दुखी करते, कदे भक्ति करते, कदे पुकारते, कदे व्रत करते, अर अड़ती तो मरण भी लागे थे। हे भगवान, कोनी जी लागता, तू आ जा अर इस दुनिया में का हमने ले चाल। इसने कहवै है स्थूल लोक। स्थूल का मतलब जिसने आपां छू सकां, जिसके हाथ ला सकां। जितना भी कर्म बिगड़ा है, आड़ै बिगड़ा है, अर बिगड़ते बिगड़ते आपां नरे पार्ट बजाए हैं। कदे किसे की माँ बन गए, कदे किसे के भाई बन गए। इब इस जन्म में अगर आप देखोगे, किसे की माँ हो, किसे की बुआ हो, किसे की दादी हो, किसे की बेबे हो, पर असलियत में कौन हो? आप एक आत्मा हो जो इस शरीर में आ रहे हो और इस शरीर के द्वारा जो आपका यो पार्ट बाजन लाग रहा है। तो जिसे जिसे कर्म करते जावां हां, फिर के कहवां हां, भाई ऊपर जावांगे अर भगवान तेरा लेखा जोखा लेगा। तो इस दुनिया में जाके आड़ती जावां, अर आड़ती जाके फिर उल्टे आ जावां। न्यू अपने इस 84 जन्मां में आपां चक्कर काटे जावां। पर इसमें फिर एक टाइम इसा आवे है, अक भगवान आवे है इस ड्रामा में, इसमें, और फिर वो आके बतावे है, भाई, इस फिल्म का हो रहा है एंड, इब या फिल्म होगी खत्म, इब थम की चालो, अपने घर ने चालो, सारे के सारे। पर जो इतने पाप कर रखे हैं और कर्म कर रखे हैं, वो के कहा करते पहला, भाई घणे पाप मत कर, भगवान ताते कढ़ाइये में गेरेगा, लोह के खंभे का बांधेगा, थारा लोह के हंटर मारेगा, बेरा ना के के करेगा। डरा रखे थे कि मतलब थम पाप ना करो। अगर पाप ना करांगे तो हम पुण्य करांगे, और पुण्य का फल हो है बहुत बढ़िया, जिससे हमारे जीवन में दुख ना आवे। पर हमने भी न्यू देख लिया भी जो आदमी नरा पाप करे है, वो आदमी धोरै तो घणे रुपये हैं, और वो ही फल है, और वो ही आस है, और बढ़िया कोठी उनका है। हम मेहनत करके भी मर गए, पुण्य भी कर लिया, फिर भी दुखी है। इसका मतलब क्या है कि हमने पिछले जन्म में जो करया है ना, वो बहुत गलत करया है, उसका रिजल्ट ही हमारे स्यामी आ रहा है। ये सारी की सारी चीज परमात्मा ने बता दी। जब हमने आड़े शरीर ले रहे थे, जो पाप करया आड़े भुगता, जो पुण्य करया उसका मजा भी आड़े लिया, तो फिर के कह देवे हैं, बा आड़े तो फिर ऊपर जाओगे, भगवान जी तो लेखा जोखा लेगा। या है सूक्ष्म दुनिया, सूक्ष्म वतन कहवै है जिसमें, इसमें हो अपना लाइट का शरीर। जुकर लाइट का शरीर हिसाब तै लगा लो, जुकर आड़े परछाई नहीं होती, परछाई ने आपां देख तो सकां हां, पर उसने पकड़ नहीं सकते। याड़ा पे इसी दुनिया है, अपना एक सूक्ष्म शरीर हो है, इस शरीर में लिकड़ के जाओ, सूक्ष्म शरीर जिसने लाइट का कह देवे हैं। इस दुनिया में जो भाषा हो ना, वो सारी की सारी इशारा की हो है, किसी ने बोलण की जरूरत कोनी। एक दूसरे तै किसी ने समझाना होगा, पानी चाहिए तो क्या कर दोगे, न्यू कर दोगे, एक तो कह दे पानी ले आइए, और किसी ने कानी इशारा कर दे, अगला आप समझ जाएगा किसने तिस लाग रही है। जबकि मैं खाना हो तो मुंह कानी इशारा कर देगा। तो न्यू है इस दुनिया में। अगर जो हमारा आड़े शरीर छूट जाए, आड़े फूक दे शरीर ने, तो एक दिन ले भाई आत्मा लिकड़ गई, शरीर ने फूक दो। इब जब शरीर आड़े फूक दिया तो भाई ताते कढ़ाई में किसने गेरेंगे, हंटर किसका मारेंगे, लोह के खंभे का किसने बांधेंगे? तो असली बात के थी, जब भगवान जब आड़ा आया ने और उसने जब लास्ट टाइम बताई, उसने जो ज्ञान दिया, उसने के बताई कि भाई थम दोबारा फिर सुखी हो सको हो, उल्टे फिर शांत हो सको हो, फिर थम भरपूर हो सको हो, फिर बढ़िया दुनिया में आ सको हो। उस टाइम पे जिसने सुन ली और जिसने भगवान की मान ली, उसके तो धीरे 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 पाप खत्म हो जाएंगे, क्योंकि उसने बेरा पाट जाएगा, उसके अंदर हो जाएगा ज्ञान। और ज्ञानी अपने जितने भी पाप हैं वो ज्ञान तै काटेगा, वो रोवे नहीं गा मेरे गैल इसी क्यों बन रही है, क्योंकि न्यू बेरा पाट जाएगा जो मैंने कर रखा वह मेरा आगा रही है। और जब जो कर रखा वो आगा रही है तो बढ़िया लेण खातर तो क्या करना पड़ेगा, फिर करना पड़ेगा। और बढ़िया करण खातर क्या करना पड़ेगा, हमने न्यू भी ना बेरा, ऊँ कह दे हैं बस झूठ मत बोलो, बस झूठ तो ना बोला, फिर साची के है, न्यू भी ना बेरा ही, साची के है। जो कम चल रहा है इस दुनिया में झूठ, जाती एक एक में फिर झूठी दुनिया, झूठी काया, झूठी माया, झूठा सब संसार रे, एक तू साचा, एक तेरा नाम साचा। इब ऊ साचे का भी ना बेरा वो कौन है। कहते तो आए सत्यम शिवम सुंदरम, अक बा शिव है वो सत्य है, पर वो कितना है उसका नहीं बेरा, पुकारी गए रहा आए करते गए। तो फिर आड़े क्या होगा, इस दुनिया में जाकर अपना होगा पश्चाताप। अक भाई भगवान धरती पर आया, उसने हमारे ती ज्ञान भी दिया और हमने सुनते हुए भी अनसुना कर दिया, ना उसकी सुनी ना उसकी मानी, बताई गए म्हारा आगे, इब तो न्यू कहते हुए न्यू भोंके हैं। फिर भगवान जब आपने आपकी फिल्म दिखाओगा ना अड़े, फिर उस टाइम पे आपने न्यू बेरा पाटेगा अक मेरा अगला जन्म कड़े होगा। जब आपने न्यू बेरा पाट जाएगा ना, मेरा अगला जन्म किते झुग्गी झोपड़ी में होगा और मेरा एक हाथ कोनी, मेरा एक पैर कोनी, घिसड़ घिसड़ चालना पड़ेगा। फिर आप उस टाइम पे क्या करोगे, पछताओगे। अक हे भगवान, मन्ने के करया, मेरे बरगी कोई निरभागनी, मन्ने तो कति नाश कर दिया, अपना जीवन कति खो दिया, हे भगवान मन्ने माफ कर दे, हे भगवान मन्ने दोबारा मौका दे दे। तो ये जो इसा पश्चाताप होगा ना, ये है ताते कढ़ाइये में गेरना, लोह के हंटर में गेरना। जो या आत्मा है, या पश्चाताप की आग में जलेगी। आड़े फिर क्या होगा, जितने भी वो पाप रह रहे होंगे ना, आड़े तो हमने खत्म करे कोनी, तो फिर आड़े पश्चाताप की अग्नि में वो सारे के सारे हमारे पाप खत्म हो जाएंगे। फिर केवल और केवल आत्मा बच जाएगी, वो अपना सूक्ष्म शरीर भी इस दुनिया में छोड़ देगी। इस दुनिया ने छोड़ के फिर जावांगे हम अपना असली घर, यो अपना असली घर परम धाम, जित ये सारी की सारी आत्मा बैठी है, ऊपर भगवान बैठा है, याड़े तो इस दुनिया में आया करते। इससे पहले चित्र में बताया था ना कि भाई लाल टिक्का क्यों लावे हैं, आपने भी आंते लाया था। लाल टिक्का का मतलब क्या था? जो अपना यो सारा घर है ना, यो दिखण लाग रहा है, यो सारा का सारा लाल है। और पीला क्यों बताया था? अक या आत्मा जब सबसे पहला इस दुनिया में आओगी ना, तो इस दुनिया में जो है वो स्वर्ग है, जिसने सोने की दुनिया कहवे हैं, जिसने सतयुग कहवे हैं। तो आपा आड़े ते आए थे इस निराकार लोक में, कह आपा केवल और केवल छोटी सी बिंदी है, दिखे नहीं। और ये ऊपर म्हारा बाप बैठा है इस दुनिया में, कह इस दुनिया में आवां हां, खेल करांगे, फिर धीरे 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 जब खेल खत्म हो जाएगा, उल्टे अपने घर ने चले जावांगे। तो न्यू यो सृष्टि चक्कर चाली जा है, जो परमात्मा ने म्हारे ती आके बताई है। अक थारा असली ठिकाना, असली घर यो है। इबी भी के कहवे है, कित्ते जाण की जरूरत कोना, भगवान ने अपने घर ने बैठ के याद करो। भाई, घर ने बैठ के तो भगवान ने जब याद करां ना, जब घर ने भगवान हो, घर ने भगवान तो कोनी, घर ने तो वह बैठे दिखे हैं जिनके गैल लड़ाई माचे अर जो हमने दुखी करे हैं, जो हमने परेशान करे हैं। इब ये स्यामी दिखे जाएंगे तो भगवान याद आओगा कि ये याद आओगे? तो फिर इस चीज का भी तरीका भगवान ने बताया कि अपने आप ने जब आत्मा समझोगे ना, तो थारा फिर मैं याद आऊंगा। जाती है भगवान का एक नाम न्यू भी कहा करें ना, लीली छतरी वाले, अक भगवान तो ऊपर लाए हैं। आत्मा समझते या पक्की बात है, आपने न्यू बेरा पाट जाएगा मेरा बाप कौन है, क्योंकि जिसी आत्मा है उसाए उसका बाप है परमात्मा ज्योति बिंदु, जिसकी मंदिरां में जो पिंडी बना रखी है, पिंडी बना के फिर एक छोटी सी बिंदी लगा रखी है। तो यो इस चित्र का मतलब है कि भगवान ने बताया आपका असली घर है यो, यो आपका असली ठिकाना है, इस दुनिया में आपका असली ठिकाना नहीं है। थोड़े दिन में यो छोड़ दोगे, फिर दूसरे गाम में चले जाओगे और किते जन्म ले लोगे, फिर उड़े छोड़ दोगे, अड़े के करी जाओगे, हांडी जाओगे नहीं। पर असली शांति, असली सारी चीज सुख है जो कित मिलेगा, असली शांति अपने घर ने मिलेगी, क्योंकि परमात्मा शांति का सागर है और उसके सहारा बैठे रहांगे। इस घर में आवाज भी कोनी, इशारे भी कोनी, और ना है वो लाइट का शरीर, केवल और केवल बिंदी। ठीक है, ओम शांति।